सिलो हाई कर बे नानी हाई कर बे ब्लॉग वीडियो हाई कर हेलो फ्रेंड्स नमस्कार यूनिकल साउंड रो आउ एक नुआ वीडियो रे आपण मान को समस्त को स्वागत। तो वीडियो को जल्दी लाइक करंतु शेयर करंतु और चैनल को सब्सक्राइब करंतु आ लास्ट तक देखंतु आपन को किसी सजेस्ट करिवार जदी अछि तो आपन कमेंट सेक्शन रे लिखंतु तो निहाती रिप्लाई दिया जीवो। तो देखंतु जेमति कि आपन फास्ट रे ही आपन देखि पारुतबे जे दुईटा चुंगा लागितिला। तो आपको भी देखिबा कोन कोन सेटअप रही एटा पूरा मु कंप्लीट सेटअप कथा कहि दोछि फ्रेंड्स। एटा होछ मासी तळंक सेटअप एटारे जो हमें टेंट आउ डीजे वगैरह सारा का सारा काम हम करिथिलु। तो आपको देखि पारुतबे एटारे गोटे चुंगा लागिछि जदि आपन को क्लियरली देखा जाउछि तो एटा एठी गोटे चुंगा लागिछि फ्रेंड्स। कहि दउछे एते लंबा आमे जो सीरीज करथिलु चुंगा सब रो आमे एलएमटी लगेइथिलु। तो लाइन मैचिंग ट्रांसफार्मर लगेबार कारण थिला कि हम बैलेंस रहू सिग्नलटा। तो आकु देखिबा एटा ए जो वायर पोल जो रही छे ए वायर पोल रे गोटे चुंगा लागी छे। आकु भी देखिबा देखि पारतुए लाइट गेट। तो चलंतु आकु जीवा कोन कोन रही छे कोन सब रही छे हम केमते एन्जॉय करथुलु सब देखिबा। सॉरी फ्रेंड टिके गला खराब हो जाइए। तो आकु भी देखिबा देखंतु जेमति कि आपण देखि पारतुए लाइट गेट एटार आमे छोटो साइज रो आमे लाइट गेट करथिलु बड़ करनथिलु काहे ना ए टाइमटा होचु हमर एपटे कालो बैसाखी टाइम। तो जेमति कि ए लाइट गेट आपण देखि पारतुए तो या ऊपर दुईटा चुंगा अछि जेमति कि एटा गुटे देखुचंती आ बैक साइड जाई कि मु देखौछि आपन को। तो देखंतु ए साइड रे आ गुटे अछि किछि चुनी लाइट एटारे देखंतु एठी आ गुटे चुंगा लागिछि जेमति कि मु फास्ट कहिथिले कि दुईटा चुंगा लागिछि। आ एटा देखुथबे लाइट को टाइप रो लगा हेछि फ्रेंड्स। एटा फ्लेक्सिबल स्ट्रिप लाइट लगा हेतिला आ गछरे जो किछि चेन लाइट लागितिला आ ड्रॉप लाइट किछि का लागितिला। आ एटा देखि पारतुबे गेट टा को मारा हेतिला दीटा एलईडी हेलोजन। तो आकु देखिबा आपण देखि पारतुबे तो गछ लाइट भी किछि मारा हेतिला गेट रे। आकु देखंतु एठी अछंती हमर फ्रेंड्स माने। तो देखि पारतु ए माने भी वायरमैन तो ए माने इलेक्ट्रिक डिपार्टमेंट रो भाई माने। तो सुनत आगा कोन कथा होछ बे हाई करो काल की यूट्यूब रो अपलोड हो करो जाई तो काई फेमस करे निजे लो मोरवन नंबर 1 वायरमैन इलेक्ट्रिशियन नंबर 0 टॉप नंबर ये नंबर 2। चलतु गाइज अलग किसी देखी ना जमती कि आपड़ ये देखी पारे ये आमे बेसी किसी लगे नु 6टा हॉर्न चलता आटारे 6टा चुंगा चलता ये देखो 4टा 15 इंच टॉप लगता देखी पारे 15 इंच टॉप 4टा लगी एक्चुअली लगेबार थिला हमको 6टा टॉप बाकी 4टारे काम हो गला। एटा देखुए स्टेज ऊपर टिके टेंट हेची आ भीतर को जीवा देखुचंदी गछरे को टाइप हमें फ्लेक्सिबल लाइट लगी तापरे देन आपको देखिबा चेयर किछि अछि। एटा देखंतो हमर साउंड सिस्टम रो कंट्रोल एटा लगी राति के पई जो वायरलेस माइक्रोफोन गोटे ओल्ड मॉडल रो डायमंड क्लब सीरीज रो मिक्सचर डॉट रो गोटे इक्वलाइजर गोटे SVP3 के गोटे आहुजा 250 मेसिन एम्पलीफायर चेंज ओवर लगी चेंज ओवर रो आउ जनरेटर आउ लाइन रो त दीटा बल्ब लगी। एटी देखुए तंबू उपरे जो होची एठी जे माने मां को पाखरे रहंती समस्त आमे जोगु आकु देखिबा कोन रही छी या भितरे एडे रोसई हेतिला फ्रेंड्स खाउचंती किछि देखि परते सांग माने अजो अजो
देखो फ्रेंड ये केमती चलता सब आमर खियापिया सब किसी चलता ये देखिपे ये आमर भाई जड़े सी ये छोट पिलाटा आप देखिपे डांस करुँच तो एमती समस्ते खुशी रे थिले फ्रेंड्स काम तो ये सरी जाइए टाइम पाइले दी तीन दिन पर जो होची मु वीडियो अपलोड करुँची से सॉरी लाइव आसवाई चेष्टा करी बट लाइव आसीगलानी देखो ये भाई को देखो लुण फुण नौ डालमा घाट भात सब खाऊ छोट मामू को मारो था धरिकी टुकली नानी हाई कर कालिकार ब्लॉग वीडियो समयर व्यस्तता भितर फ्रेंड जो आम जो प्रोसेसर रो वीडियो जो क्रिएट करि पारिनु वीडियो उठे पार नथिलु तो शायद किछि जदि वीडियो मिल जाए तो मु आपन को सहित शेयर करी आउ होची चलतु देखीदवा जनरेटर को टाइप आम लोड करते सारा कुछ डिटेल्स देखीदवा आ प्रोसेसर जो डांस होता डांस वीडियो भी किसी देखी नवा। फ्रेंड्स यही गाड़ी रे जो होची हमर प्रोसेसन हेइतिला तो माँ जेतले तांको बिठरो आम गाँ को आसी बा एठिके आसी तो सेतला हमर गाँ बुला हेइतिला आ ता सहित जो प्रोसेसन भी हेइतिला चलंतु ता वीडियो भी देखिदवा। फ्रेंड्स जदि किसी कमेंट करिवार अछि कमेंट सेक्शन रे कमेंट करंतु आउ थरो कहि जाउछि कि सब्सक्राइब करनियंतु आउ साइड रो बेल आइकन को भी क्लिक करंतु तो ये टाइप रो जो नुआ नुआ वीडियो आपको देखा मिल पार तो चलतु प्रोसेसन वीडियो भी किसी देखी नवा।
ভিডিও করি না शरणं कृष्णरणं बेड़ी हाई कर तो नानी चाहा टे ब्लॉगटार भाई तोर फेसटा ब्लोर किस हरे कृष्ण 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 हरे हरे Ay,